A few moments later. एकरा बेटी के 14 बाल बच्चा बताओ। हम सरवा बूढ़ पुरानिया 3:30 बजे से उठता नी। ई सरवा बाल बच्चा सन पतो रहल चाहे ना रहल अनेर बा हमारी फंसा का सुता तरह से 13 बजे दिन तक ले अनि के सरवा का मरनो नहीं के परत हमरा ता में शांति मिली। हां हई खाना बनाओ गाय गोतो हां आई मजा मरी हम सब चल। खुरा ही धइले बा इहो इहो कौन हई हई भुआ रखी एकरा बुझाते नहीं थे एकरा के खाए नहीं देते ना खाती है सरवा दूगो एगो बाप एगो बेटा खटत खटत मरल बान छ हई सरवा छोटा का बानू लोक तक धइले बा सरवा का हम आई का भगवान और तनी से दिमाग ना देतो छोटका के बियाह क हम गलती कर देनी बड़का बेटा हमर तवाइल बा तनिको दिमाग देले रहतो जा नाश कर देबस हमरा घर में का भगवान कतना अब दुख देबे जिंदगी में हमरो कम से कम बियाहवा करा दो कि हमहू सुख से घरवा सुतती। एगो हम बानी सर हम बाबू 4 बजे भोर में जगा देबो तरन जो कुदारी ले ले खेत को एगो बा हाउ साला छोटा का ओकरा के ना बोलले उले के कोरा में सुतल बा। हाय रे जवाना बोल के हेजा कोड़त कोड़त खेत गाड़ी फटल बा आ छोट घरे माजा का भगवान और ये दिन दुनिया देखावे खातिर ओकरा कोखी में देले रह बाल बच्चा उ तो भोसड़ छोड़ के मर गेली। अच्छा बेटा सुतले सुतले चलो भूख लागल बाद में कोड़ाई थोड़ा सा बा का लाइन तो कोड़ देम। कब लागलो हो कोड़ा गोल सब बा थोड़ा सा बाचल बा तो कोनी अब काल कोड़ा जाई। हाय अब टमाटर बैगन रोपा जाई। सुनो ना हम तनी जा तनी गांव में ठीक बा तनी अथिया मेढ़ा ओढ़ा दे दियो आ बियावा छातावा पड़ले बनी तो उनका बार दियो हम आवत तनी अच्छे। हां हमरा से कुछवा ना होई ला हेला कोले बाल मुड़िया ते दुनो जाना भोरे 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 हे सर के कुछ ना कहबो जब देखो तब तू हमरे काम करे कहत रह। ई सर खाली दिन रात सुतो रही है जौन देखो तौन हम ही करी लाड़ करे बाबा का करबे बबुआ ए सारा को तनिको बुझाता का करे के काम नहीं करेंगे बुझात नहीं खेनु तब हमरा से ना होई। ई सर सुतस खाली सुत इंगे मार सुत मर मर हैं और मर सुती है खाली लाइक जमा करना लाइक जमा कर मर साई का खा ले हमारा से कुछो ना होई जौन करवावे कोई तो ओकरा से करवाबो हमहू जातनी अब सूते ना ना वैसा मत करो उ तो एगो नालायक जमल बा तू नालायक मत बनो तारा के नीमन बेटा है अच्छा बेटा जाने नहीं हम सबसे बढ़िया तू ही बड़ो तो होई एगो पेटा बा हमारे पहाड़ बा कुहू सर के पहाड़ बा हम अपना खेती करतनी नइखो करत हम मानतानी लेकिन ए सरवा के का जाने अभी कौन बुद्धि बा कौन ना बुद्धि के कहत रह दिन भर कहत काम तो मोबाइल लगा के छौड़ी संग बतियावे के हमारा मन ना करेला। अच्छा तो हित काले कहत रहन कि बाबू हो मोबाइल के बैटरी खराब हो गए तनी पैसा दिहो खुद धरा देम ओहन नु खुद धरा दे उ काम करी तो हम करम ना तो हमहू सूतम ठीक ना बा ना नु हम आवतनी जल्दी हम आवतनी मुखिया जी बोले बड़न का जाने काहे खातिर हो आवतनी जल्दी तू क दिहो काम अरे ले बनी जवन जा मत नमस्ते प्रणाम हाथ जोड़ के गोड़ लागतनी रोरा सबे के हमनी के वीडियो बनावे के ई मकसद इहे रहल हटे कि दुनिया संसार में ये होता तो हमनी के हाथ जोड़ के रिक्वेस्ट करते जा कि भाई भाई 5 भाई 4 भाई 2 भाई बानी जा तोरा सब मिल के रही जा। ऐसा बात ना होके के चाहिए कि एगो खटत खटत मरे एगो सुतल सुतत मरे के चाहिए। इस वीडियो के देखला के बाद अपना दिल पर नहीं खेलेबे के एकरा के सीरियस नहीं खेलेबे के एंजॉय करके मस्ती करके छोड़ देबे के बाद भुला जाए के बाद ये वीडियो साँचे के भइल बिया माने एकरा के देखावल गेल बा कि ऐसे ना होके के चाहिए। और हाँ लाइक करिए सब्सक्राइब करिए शेयर करिए
कमेंट में लिख के बताई जा कि वीडियो कैसन लागल है। आ वीडियो देखे खातिर जीतू भाई ऑफिशियल आईडी पर चल जाइए। Aww.